नाईक साहेबेर भजनेर तळमळे सारू हमार चव्हाण महाराज खूप तळमळ छ। वा, वा, वा। अतरा तळमळ छ वन। छेनी, छेनी, छेनी। नाईक साहेबेर भजन सांभळो कर। गोरमाटीरो छेनी बच। हा? गोरमाटीर नेता छेनी महाराज। गोरमाटीर नेता छ। सर, लाडको नेता छ आपणो। लाडको नेता छ। वा, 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 वा। वसंतराव नाईक। हा, हा। ये गोरमाटी समाजेर माई नाव। हा, हा, तो हनु कोनी मंडप रेवाळ र। हो। हनु कोनी तेरी रेवाळ र। हो। ई जर कृपा जर विये। हे तो नाईक साहेबेर। आपणे नायक के कोनी? हा, हा, कोनी के। आपणे काई के? लबान्या के। लमाड्या। वा। कोरी कोर। हावनी, हावनी। पण आप काई केरेच? आप तो नाईक। नाईक साहेब आये जनाती। हा, नाईक। या नाईक बसा। बसा, नाईक। या नाईक साहेब विचार घेवता। हा, हा, हा। या नाईक, माल शेतामध्ये कस काय झालंय? वा, वा। पाऊस पाणी कस काय? हा, हा, हा। कना केरेच? अब। एक नायक आयो करन। पण तम बी जरा नायकेरन्या, नायकेरन्या रीजो जरा। हावनी, हावनी। भजन नायकेर बोलो करन कोचो, नायकेर खपाटन भजन सांभळो छो। हा, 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 हा। अन दारू पिलेन भो गंदावो छो तम। वा, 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 वा। समनक बंद हेगीच महाराज काई एक लोकूर। हा? नायक, नायक। नाईक साहेबेर जर भजन आपणे सांभळेर विये। विये तो। थोर महात्मे होऊनी गेले, पहा चरित्र त्यांचे जरा। हा, हा। आपण त्यांचे समान व्हावे। बोध सापडेना। तरी बोध सापडेल हाच खरा। कोणा कोणा माई किरती मेलो रे नाव। हा। कोणा कोणा माई किरती मेलो रे नाव। घरे घरे माई किरती मेलो रे नाव। कोणा कोणाम कीर्ती मेलो नायक। हा, नाम तारो मलके मा। कहा मलकेर माई वरो नाम छ। का छ? असे कार्य आपणे महाराष्ट्रेर माई किदो। आचे काम करगो करन। पाणी आडवा, पाणी जिरवा। वा, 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 वा। जना 1971-72 माई दुष्काळ पडो, पडो, पडो। जना पंतप्रधान इंदिरा गांधी। हावडी। नागपुरेरे शनिवार वाडार माई नाईक साहेब ओ वेळेस एक भाषण दिनो। काय? येत्या 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये हा, हा। धनधान्याचा सुकाळ न करील। हा, तो फाशी खाऊन मरी लागो। फाशी खाऊ। जू बोलो। हा, जू चालो। नाईक साहेब भारत देशेन गो। संस्कृत जारेरो संशोधन करतानी लान। हा, हा। महाराष्ट्रेर माई दिनो। दिनो, दिनो। हो। हा, हा। आवडी जनता न जनता। हावडी, हावडी। वो नाईक साहेब बियानो जर न लाव। हा, तो आपण कोनी पोसायवाळा महाराज? ई जर उपकार विय। अबेरी नेता कच नी। अबेरी नेता कच। हा, हा, 2-3 वर्षात। हा। पूर्ण संडास। हा। पूर्ण रोड। हा। घरकुल नाही खाली तो मला फाशी देऊन टाका करन कधी। हा, तो मराठी जमिनी। चालू कार्यक्रम हाव। हा, अनिल विश्वनाथ चव्हाण। अनिल विश्वनाथ चव्हाण पोतोर सामती 501 रुपया सप्रेम भेट। रावसाहेब राठोड सदस्य 11 रुपया सप्रेम भेट। बाबू जेमा चव्हाण 11 रुपया सप्रेम भेट। सीताबाई बाबू चव्हाण 11 रुपया सप्रेम भेट। रघुनाथ पांडू राठोड 11 रुपया सप्रेम भेट। सुनील रघुनाथ राठोड 11 रुपया सप्रेम भेट। रोहित रघुनाथ राठोड 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शेर भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। नाईक साहेबेर भजने सुरुवात करा। कोणा कोणा माई किरती मेलो रे नाय। घरे घरे माई किरती। अन 19 मा 13 साले मा। अरे भाई, वाह। अन नायक मारो आयो जलमे मा। बोल, बोल, बोल। वोरो गवाली गामेरो मुकाम रे नायक। घरे घरे माई किरती। मेलो रे नायक, नाम मालक। अन 19 मा 13 साले मा। अरे भाई। अन नायक मारो आयो जलमे मा। भाई, भाई। वोरो गवाली गामेरो मुकाम रे नायक। असे प्रकारती आपणे गोरमाटी समाजेर माई जन्म लिदो नायक साहेब 1913वे सालेर माई। वा, वा, वा। अहो, गाम छे गवली। हवनी। पुसद तालुको। हा, हा। जिल्हा यवतमाळ। यवतमाळ। असे छोटेसे गामेमा, हा, हा। एक डुंगर दरियारे माई रेवाळो माटी आहे। ओहो, हा, हा। आज कत दिल्ली। वा रे वा वा। मुंबई जेन मुंबई काचा ने तमेन एक बात केदू, जवान छपछापरो मालम रेणो। नवी मुंबई जर वसाय विये, तो नाईक साहेब। वो नाईक साहेब वसाय। वा, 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 वा। नाईक साहेब वसाय। हा, हा। अन नाईक साहेबेन जन्म देवाळ। हा, हुनी याडी। धने वो हुनी याडीन। वा, वा, वा। कळो कर नायक। हा, हा। अनुजान पे जाईस। अशा प्रकारे ती, हा, हा। जन्म दिनी तोन हुनी अरे माता। अन फुलसिंग नायक बणो तारो पिता। वा भाई, वा भाई। गोर गरीबेरी दलेदारी हाटी रा रा। घरे घरे माई गिरातिया। अन जन्म दिनी तोन हुनी अरे माता। बोल, बोल, बोल। अन फुलसिंग नायक तारो पिता। वा, वा, वा। अये तो गोरू माई जलमेन आयो रा रा। अशा प्रकारे ती जन्म देवा। हो, आपुलिया हिता। हा, हा। असे जो जागता। वा, वा, वा। धन्य माता पिता। त्याचिया। नाईक साहेब जर न जन्मेन आव। हा, हा। आछे कार्य जर न कर। हा, हा, तो चालू कार्यक्रमेमा। हा, गणेश नाथू राठोड सरपंच, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। नाईक साहेबेर भजने बदले हमारे सरपंच सामती। हा, हा। म तो अपेक्षा करो तो सरपंच एक 500 रुपया दे दे रे भा। दे दे। हा। सरपंच तारकन एकर जमीन कतरी छे? हा। एकर भरी नामी कर दे। 1 एकर जमीन लेले नी महाराज हमार तू। तार पोतेन मुतणीच घणा रीच, तार भतीजेन। पाणी जास्त पिलदो छु। पाणी काई नाटके। मग कुछ बोल बोल ना मुतणी लागी हो ना। मार साहेब काई देखरो छी। तम काई बगर मुतेर छो काई? आपण लोकून काचा। हा, युट्यूब चालू। आबाल हमारो नामदेव महाराज ईश्वर सिंह बापूर एक भजन बोलरो तो, तम कोई सांभळे के न सांभळे को? वा, वा। म कोई काई बोले सांभळू छु। हावडी, हावडी। एक कडीर माई को। काई को? 10 इंद्रिया तार अबे मालेला रे मानेरी उंडी। राधा कृष्णा बोल। 10 इंद्रिया तार ताबे मालेला रे। अबे दला बिया दला बोल। डोकरार आशीर्वादेती बुडकुन मन सेवा बापूर भजन आवच। वा, वा, वा। पण वेळ छेनी, काई बोले आळो छु म। काई बोली? हो, कारण भजन को। हा, हा। 10 इंद्रिया तार ताबेम लेल। वा, वा, वा। मनेर हुंडी खोल, तम येन केरो छु। तम लोकुनच कोचो काई 10 इंद्रिया ताबेम लेल करन। हा। परल, परल। वा। पर देख। लारा देख। वेंडी अवलाद कतेती लेन हिंडरे चार आपणी। राठोडे वाळेन केरो छु। हा, हा। मार चाळो छी नी तू। ही काय 10 इंद्रिया ताबेम करेर छे काय? 100 इंद्रिया। ये 100 इंद्रिया एवढी भडक रेस तुम्हाला 10। हो, वरे करता कर, म जर हनु भजन बोलो। हा, हा। 6-6 घंटा लगेच नॉन स्टॉप, 6, 6.5, 5 घंटा। हा, हा, केर सारू बोलीची महाराज? म्हणजे? पिसा सारू बोलीची काय? घाणे थोडाही बोलीची। अरे छोड रे पिसा तू। आपण केर सारू बोलरो छी बस। पिसा। आपण पिसा सारू बस काय काय। ठीक। हो। ठीक छे। शेर कुछ मा या बापून घरे दणीन कुछ। चालू कार्यक्रमेमा। हा, विजय बळीराम राठोड इंजिनियर। हा, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। सुनील बापूराव चव्हाण। 54 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। धन्यवाद बापू, सेवालाल रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, उंदो न देवाळे न देवाळे न, सेन सुखी रखाणो, आज बापूर चरणी प्रार्थना। चालू कार्यक्रमेन सुरुवात। अशा प्रकारती नाईक साहेब जन्मेन आयो। आयो। पण वरो जो बाप रे फुलसिंग नाईक। वा, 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 वा। वारी कतेर करतो तो। हा, हा, पौरा उमरी। हो। आ फुलसिंग नाईक बोवारा दे। आ बोलो ना का। अन बोलो ना का। अन फुलसिंग नाईक। नाईक साहेब। पौरा? गवलीती जर तिथे गवलीती। हा, हा, तो पौरा। आगडी वारी किदो, उमरीर वारी किदो। हा, उमरी, उमरी। कतेती? गवली। तम पौरान जावे छो, पण माईर वाटती जतेती गवली गाम छ। छ, छ, छ। गवली। हा, हा। कारोळा। कारोळा। नाही, नाही, नाही। एवढी धुंडीरो घाट। येर बाजूर माई। हा, हा। गवली छ। छनी, छनी। अन गवलीती माईन जर दिटे। हा, तो कारोळा पर्यंत। कारोळा पर्यंत कतरा किलोमीटर छ? तरी 25 एक किलोमीटर येईल। हेड 25 किलोमीटर कशेर छ? कतरा की? अभी एक थोडंसं काहीतरी अंतर, काही मालम छेनी। 10-15। माईन जावं नाईक साहेब। हा, हा, तो पैदल जावं। फुलसिंग नाईक पैदल जावं। हा, हा, हा। पण उमरीर वारी। हा, चुके दिनो कोनी। चुके दिनो कोनी, चुके दिनो। ओहो। अन वारी किदो रे। अन एक मारो वारी। ओ बाचा बका। अन वाटे झालो रे। अरे भाई। आऊ मारी वाटे। अन वाटे झाला तू। आजे तन धन बाळो रे। आ गवलिया वाले। वो दन ना फुलसिंग नायक ओ उमरीर वारी कर। कर, कर। वारी करता, करता, करता। हाओ। नाईक साहेब, फुलसिंग नायकेन काही खेत खेतारी कोनी हेती। कोनीच र। नवाटी, फक्त नवाटी र गायरान फेरान। वा, वा, वा। कोनी? हाव। वो नवाटीर माई एक साल फुलसिंग नायक काई पेरो? काई? तल्ली पेरो, तल्ली। वा, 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 वा। पण जेतालाल बापूर याडी सामकार सेवालालेर करपाती। हाओ। आज काई तल्ली पाची। हावडी, हावडी। नवाटीर माई 10-20 भोता जो कोनी तल्लीच पाचगी। वा, वा, वा। बस फुलसिंग नायक विचार किदो, पोरार उमरीर वारी किदो जना। हा, हा। चालो काई जाऊ। काई जाऊ। हो। हा, हा। जत्री वन उपडा। पेनार काळे डोकरी डोकरा कमीत कमी एक 10 पाली तो। हा, आठ पाली तो वटान ले जाव। आठ पाली वटावा। ले जाव, ले जाव। एक नानक्या सो पोता पाळे ताणी। हा, निकळो। निकळो, कत चलो गो? हा, हा, उमरीना। उमरीन चलो गो, उमरी मा। चले गो। फेक दिनो पोता। हा, हा। ओ दन सेवालाल बापूर करपाती। हा, हा। जेतालाल बापू ओ दन परसण वेगो, परसण। वेगो। धने गणु जेतालाल ना परसण वेगो, फुलसिंग नायकेना। हा, हा। अन दी बेटा कला गो, तोने आये जलमेना। जेतालालेर दुआ मारी करे। आ जेतालालेर दुआ मारी करे। आ धने गणु फुलसिंग नायकेना जेतालालेर आशीर्वाद लेना। आहा। वो दन बापू तो चालन आयो घरेना। भाई बाबा। जेतालाल आशीर्वाद दिनो घरे। आ पोरा वालो आशीर्वाद दिनो हो। बापुरा आशीर्वाद लेलेताणी घर आवगो। हाव। जेतालाल बापू आशो आशीर्वाद दिनो। कसो? जो कलागो तोन दी बेटा जलमी, दी बेटा। जलमी। ओ, सादूर बोल। हा, हा, हुके। भाटा फुट जाए। हा, पण बोल हुकेनी महाराज। पण बोल। हुकेवाळ छेनी। हुकेवाळ छेनी। हा, हा। वो टेमेरे उपया प्यारे भाइयो, काई दनेरे बाद। हा, हा। पेलो बेटा जलमो। वा, वा, वा। ओर नाम पाड़ो बाबा साहेब। हावडी, हावडी। वजी साल 6 मिनारे बाद। हा, हा। साल 12 मिनार बाद दूसरो बेटा जलमो। हा, नाईक साहेब। ओर नाम रागडी हाजू। हाजू, हाजू। मोटे छोरार नाम हाजू। बाबा साहेब। वा। अन दूसरेर नाम राजू न छाजू। मोटेर नाम पाड़ो राजू, नानक्यार नाम पाड़ो छाजू। वा, वा, वा। हो। हावडी। छाजू, हाजू, हा म्हणजे जगाला हाकणार। वा। हा म्हणजे जगाला भाकणार, जगेरो कर्ता, हा, हा। हेरो अर्थ घणो मोटो वच। छनी, छनी, छनी। ओ हाजूर नाम पाड़ो लारती वु नाईक साहेब। अन राजूर नाम पाड़ो बाबा साहेब। ए दी बेटा वोन जलमेन आयेच, जलमेन। आहे। अन वो बेटान जलम देवाळ ओर नाम हुनी माता, हुनी। माता। जलम दिनी तोन हुनी रे माता। अन फुलसिंग नायक बणो तारो पिता। गोर गरीबेर दलेंदरी हटी राणा। वाह भाई वाह। आओ, आसो रत्न गोरमाटीम जलमेन आयो। पण वो याडीन धन्य। धन्य ओर बापेन धन्य। ओर बापेन धन्य। वा, वा, वा। सेवालाल बापू जना जलमेन आयो। आयो, आयो। आओ, जना पेटेर माई रे सेवालाल बापू। र, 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 र। धर्मणी याडीरो खाओ पिओ कुणसो? कुणसो? कत छ मार सखा पंतू। वा, वा। कत छ मारो गोळो धोळो गौधन। हा, हा। कत छ भाषा। हा, हा। कत छ मार तलवार। ये खाओ पिओ केरो? धर्मणी याडीरो। पेटेर माईती आसो छोरा मांगरो। अब येंदेर काई मांगच को मालम छे, पण हमार सामेर मालम छे। अबेर खाओ पिओ अलगच छ महाराज। हा। अब काई खाओ पिओ हियो। हो। तो याडी खावच काळीर धूड। काळीर धूड। कनाई कनाई तवान चाटन खाव। काई बस काई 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 सादा रेकळ्याळो छ। हो। तवान चाटन खावो काई सादा। जे गर्भवती जर बाई विय। विय, विय। तमेन सत्य वात केदू म। कनी, कनी। सात्विक आहार खाओ। खाओ। तमेन खायेर विय। हा, सेब खाओ। सेब खाओ। अंगूर खाओ। अंगूर खाओ। संतरा खाओ। संतरा खाओ। मोसंबी खाओ। संतरा। मोसंबी खाओ। संतरा मत काई खाटो छ। काई वच? खाटो छ नी महाराज। हो, मोसंबी खाओ पछे। हा, हा। केळा खाओ। हा, हा। बदाम। शिरा खाओ। हा, बदाम खाओ। शेवे खाओ, बदाम खाओ, घी खाओ। हा, वा। बेटा आचो जलमेन आवच। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. आंबट चिंबटच्या पोटी जन्मे कलागो चोटान चोटी. हो, हो, हो। हा, हा। जैसे जनाच को जसो खावचो, हा, हा, वसोच होता। वसो बेटा जलमेर माई आवच। आवच। हा। ओरे करता आशे प्रकारती खावणो आचो खाओ। खाओ, खाओ, खाओ। हो। खावणो आचो खाओ। आचो खाओ। पछ वो नाईक साहेबेर जो जलमेन आयो। हावडी। याडी हुनी माता। हा, हा। आचो खाणो खादी करन। करन फुलसिंग नाईक जलमेन आयो। हो, हो, करन वसंतराव नाईक। वाह। आपणे गोरमाटीमा, हा, आचो बेटा जलमेन आयो छ, जलमेन। आयो। नानक्याती छोरा मोटो रे वेरो। अन फुलसिंग नायकेना गोरा पडारो। हुआ के ना ये ना साला सिखावरा। वाह भाई वाह। अन नानक्याती छोरा मोटो रे वेरो। अन शाळा मायेना गदा मेलेरो। फुलसिंगेना गोरा वोता पडो रा रा। वाह भाई वाह। चालू कार्यक्रमेमा। हा, का? विश्वनाथ। हा, विश्वनाथ धोंडीराम चव्हाण, वोर सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। बापू नाईक साहेबेर लडी बदलेर माई 51 रुपया सप्रेम भेट, भेटेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। जना नाईक साहेब नानक्या सो छोरा दाड़ेती दाड़ मोटो वे लागो। मोटो वेगो। छोरा। वाह। 5 वर्षेरो वेगो। वेगो, वेगो। बापेन घोर पड़गो फुलसिंग नायकेन। हावडी, हावडी। एन शाळेम कत मेलू, कत? मेलू। पेलो वर्ग नाईक साहेबेन कत शिकायो? भोजलान शिकायो। वाह। दुसरो वर्ग अनशिनान शिकायो। हा, हा। तिसरा वर्ग पोरान शिकायो। चौथा वर्ग उमरीन शिकायो। पण शाळा छेनी। पण नाईक साहेब, फुलसिंग नायकेरो दोस्त, विटोलीरो पटल्या, हा, हा। बापूरो दोस्त वेतो तो। वाह। नाईक साहेबेन के लागो, नाईक साहेब, हा, हा। फुलसिंग नायकेन के, नाईक साहेब, तुम्ही घोर करू नका। वा, वा, वा। चिंता करू नका। हा, वा। काळजी करू नका। हा, हा। काही काळजी मत कर। तार छोरान के लागो, मार विटोली गामेन मेल द, आत म शाळा शिकावू, शाळा। शिकावू। अन चालो जारो रे। अन एक मारो चालो। अन बाटे चालो रे। अरे भाई, वा, वा। अन एक मारो बाटे। होते ती नाईक साहेब, राजू अन हाजू दोई जणा गे। गे, गे। विटोली गामेरो पटल्या। हा, हा, हा। मदत किदो फुलसिंग नायकेन। वाह। जना कुणसी बी कामेर माई कोई मनक्या जर मदत जर करतो विय, तो ओर नाम निकळच। ओर नाम निकळच। जैसी जैसी हानि होती है, वैसी भी सहायता मिलती है। हानि जर वेर विय बल्ला, तो बल्लार सहायता मळच। आचो वेर विय, तो आचेर सहायता मळच। आचेर सहायता, मळगी सहायता। पछ नाईक साहेब, ओत शिक्षण कते ताणी शिको, नववा वर्गे ताणी। विटोलीम शिकोच, विटोलीम। शिको। नवा वर्ग नायक शिकोच रे। नागपूरेन जाणू लागो। नवा वर्ग नायक शिकोच रे। नागपूरेन जाणू लागो। नवा वर्ग ताणी शिकोच। आ तेरी शाळा खोट गी। नवा वर्गे ताणी शाळा शिकोच। हा, नागपुरेन जाणू लागच। वर शाळा कती छेनी। छेनी, छेनी। ओ, होते ती नायक साहेब। हा, हा। कत निकळो? नागपुरेर वाट झालो, वाट। झालो। याडी बापेर पगे मा पडारो। माता पिता रयासी झालो रो। भेन दास नवता। नवा वर्गे ताणी शाळा शिको। वो टेमेरे उपरा नाईक साहेब काई किदो? हा, हा। याडी बापेर पगेर माई पडगो। पडगो, पडगो। ओ, हा। याडी बाप धारो धार रोरे छ। छ, छ, छ। वसंतराव नाईक बी रोरो छ। हा, वो। घोर मत कलो कलागो, याडी बापेन केलागो। हावडी, हावडी। तम जना मन अतरा मेहनतेती शिकारे छो। छो, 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 छो। चालू कार्यक्रमेमा। हा, विजय बळीराम राठोड इंजिनियर, 51 रुपया सप्रेम भेट। सुनील बाबुराव चव्हाण पोतो, ओर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। भेटे बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। नाईक साहेब केलागो। ओ, हा, हा। याडी बापेन तम घोर मत करो। वा, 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 वा। मार करता तम आवडा काबाड कष्ट कररे छो। छो, शाळा शिकाये छो। हो। हा, हा। म येर कलागो उपकारेर परतफेड करियूं। परतफेड करियूं, याडी आश्वासन दच। वा। बापेन आश्वासन दच। दच, दच। अन ओते ती नाईक साहेब हा, हा, हा। निकळो। निकळो, निकळो। ओ दन ओर भेन हा, हा। काई की वन? गदडी पकडन रोई। हा, हा, वकील की वोन वदन। काई की वदन? हा, हा, वकील। न नाईक साहेब वोर वात कस गाठ बांध लिदो। वा, वा, वा। मार भेन की छ कलागो। हा, गदडी पकडी जन वकील के जन केनाको भेनेन, बाई मार गदडी पकड मत। हो। अन आजेती रो मत कलागो। हो। जना वकील हिव। हो। जना तार कन आयु कलागो। गो वत। हा, हा। नागपुरेन चलो गो, नागपुरेन। चले गो। अन चालो जारो रे। अन एक मारो चालो। अन बाटे चालो रे। आव संत मारो बाटे हो। अन जावतो, जावतो। आणि लाजकुल मारे। आजवाली वाळे। वो दन नाईक साहेब, याडी बापेर, भेनेर, जना सबसे पर जर विये, याडी बापेर आशीर्वाद लेणु। लेणु, लेणु। याडी बाप एक वणा जर आशीर्वाद देनाके। हा, तो खुटेज नी महाराज। वो बेटान। हा, हा, आशीर्वाद खुटेज वाळो छेनी। तमेन कूं काई, भाई भाई आचे रेणु। रेणु, रेणु। भाई भाई। आचे रेणु। आचे रेणु। मीनाम एखादा लढाई किती काय वाचे।